और बिया यही पे होई। ना हम ये बिया ना कर सकी ना ना। का हो गेल मोहन? कोने सपना देखला का? काहे चीको तारा? सपना ना देखले बाणन, दूध मांगे ताणन तो हार मोहन पिया था दूध। हाँ बेटा, बिया करे का सपना देखत बाड़े। अरे कता के बच्चा, अरे तोरे ही रहन पर के बिया करी तो तेरे आए 8 बजे ले सूता ताड़े। घर के कौनो काम काज से मतलब नहीं खे। खेते पर जाए के कहले रली कैले कौनो टेंशन का बात नहीं खे। अरे बाप तो बटले बाड़न काम करे खातिर दिन भर आवारा लड़कन के साथे गांव में घूमले। ऊपर से बिया करे का सपना देखा ताने। का जी काहे मोहन के इतना डांटत रहनी? अबू सयान हो गइल बा। अरे सयान हो गइल बा तो का हमार बाप हो गइल का के बच्चा। देखा हमनी के अब उम्मीद हो गइल बा, हमनी के कितना दिन रहल जाई। अरे अब उ जिम्मेदारी न लेई तो कब लेई। देखा अब ओकर बिया कर देवे के चाहिए।